अच्छा लगित ना हो। आ जाना कल है ई चूड़ी हम लाके पहनलियो, बढ़िया लगित ना हवा। हाँ ये सुंदर दोनों लगित के हवा। हाथी ना चिन रही है। ई हम निये निये ते रेंटर यहाँ रहा। यही मकान में रहा थी। हाँ। अच्छा यही का साक्षी के मम्मी और आकांक्षा के मम्मी हथी। हाँ यही दोनों हथी, साक्षी के मम्मी है, आकांक्षा के मम्मी हथी। इतना तू काहे लगी पूछ रहा है? ना ऐसे ही पूछ रहे, देख लिए कि तीनों में बड़ी गढ़ियाइन दोस्ती है, वजह चलते पूछ रही है। हाँ दोस्ती तो है ये है, कभी हमरा काम लगाए तो ई कर दे हथी, कभी इनखर काम लगाए तो हम कर दे, सब मिलजुल के रहा ही। और यहाँ हथी के खानिए ना ता हथी। वो देखी से बुझा ले कितना गढ़ियाइन दोस्ती है जे। यही ला का डेरवा जहानाबाद ले लू है, यही दोस्ती यारो करेला। ना लइकन के पढ़ावे ला ले ली हल। तो लइकन करने हो जो पता हो। लाइक कोठा उठा पर खेली होतई। घरे सास ननद गोतनी से पटरी ना रहो, डेरवा वहां से ले लू भगलाऊ जहानाबाद काहेला कि हमरा ना सास से पटरी रहो, ना गोतनी से पटरी रहो, ना ननद से पटरी रहो, सब हमरा उदबस के ले आथी। जे घरे घरे हमरा लइकन ना पढ़ी थे, हमरा जहानाबाद लइकन के ले जाम पढ़ावेला, ते ही मंडली जमावेला डेरवा ले लू है। तो मंडलीय मंडलीय जमावे करा तो घर ही रहता है। मंडली जमावी थी है कि ऐसे तनी बैठ के बतियाई थी, मन न लगी थी ता। ना ना बतिया खूब, हम ऐसी कहे थियो, सीरियस मत लिया, जाए थियो चूड़ा उड़ा भूंज के लावा यो बैठा। जी तो दूल्हा कैसे बोला है थू जी? बतावा तो तनी। अरे बात पूछो ना हवा, उ हमनी के बैठल देखाल थू ना जे जारी था थू। हाँ जी तब बाद में पूछतन हल। अरे उ खाली ना चाह, उ खाली चाह ना हथी कि हमर माय बहिन आ भौजाई से बतियाए, बाकी कोई से बतियाबे ना करे, बस वो खानिए से खाली मैं बतियाए। महाराजा बाल रहता थू त ना एबो। हम ना जानी खाली बड़ी सुन के हम खा। आई थी हल। ता तो हमनी का जाने गेली बोलाला तो हम सोचली कि वो नहीं रहती त ना हथी। हाय आई हा हमनी सब छोड़ देबा बोले बतियाला, ई सब मर्दन के आदत हो बा हवा, खाली उ सब के लक्षण नमक के हमरे परिवार से बोले, बाकी कोई से ना बोले। ताही पीछे में कहतन हल।